ओ भाई, पीयर रा पामणा घणा झट पधार्या। का भाभी जी, 2 महीना कोई पीयर रे? आप ग्या जदी तो असा हळी वे असा ग्या अटू, न आया बुलडोजर वणी नु। असो कई माल खवायो मम्मी जी न पीयर वाळा, यो वताजो मने। ए राम, आपरे मजा आया भाभी जी, कई भी को, कई केजो, पीयर जाओ न आराम हूँ 1 महीनो रो न थैला पाटी लेन जाओ। मारे तो यो हरक जीव रो जीव में ही रही गयो। पीयर ही मारे तो लोकल है, तो दन में 10 दाणी मली लो। कदी कदी मने यूं वे भाभी जी कि मूं थैलो जमाऊं न जाऊं न 15 दन रूं मम्मी रटे, पण वो हरक तो मारे पूरो ही नी वेवे। अटे रो अटे लोकल पीयर है, तो कदी वे मली ले न कदी मूं मली लूं वणा ने। 4 बजी गी, मातो ही दुखी रो, चाय वणाऊं अबे। कई हो बेटा, क्यों दौड़ी रोटी बेटी? नानी के घर जाना यूं? आखो दन थाने नानी रो घर अटे रो अटे जो आखो दन नानी रे घरे ले दौड़े, नानी रे घरे ले दौड़े, नानी रे घरे। कई नट्टा वई ने आखो दन नी जावा बेटा। कदर घटे नानी वे तो कई बात नी, मामी सा कई जाणे, नणंद बड़े री बड़े रही गई है तो आखो दन खुद ही आई जा, छोरा छोरी ने ले नी जा। ई मारे वाते था काला आका मती करा मामी सा रे हाथे। हाँ, थोड़ी घणी इज्जत वंची रेवा दो। आखो दन जावा तो इज्जत ही नी रे। मीना भर में बेन बेटियां जावे तो खीर न पूड़ी न हलवा न सब वणे वणे न खवावे। आपा जावा तो आपणे पाणी रो ग्लास ही 1 घंटा बाद आवे। हाँ, थोड़ी अबे कदर वणाई राखो, डिस्टेंस, कई केवे ने, डिस्टेंस वणाई राखणो पड़े थोड़ो। लोकल है तो कई वे गयो।